नमस्कार, में जीवन ज्योति। अज्ज फ्ही बनान लगी आं अम्बे दी चटनी, जां इसी लौंजी बी आखदे न। इत्थै में कोई 3 गै चम्मच जेह्ड़ा ऐ रिफाइंड तेल लेई लेआ। थोह्ड़ा नेहा पाई लेआ में एह्दे च जीरा। जीरा में एह्दे च साबता गै पाया। तुस चाहो ते कुट्टियै बी पाई सकदे ओ, पर में इसी साबता ही पाया। बस हून जि'यां एह् जीरा होंदा, थोह्ड़ी हारी पाई लैनी असें हिंग। हिंग अगर तुहानू सोआद लगदी ऐ ते थोह्ड़ी जादा बी पाई लैओ, पर में थोह्ड़ी गै पाई ऐ। ते पाई लेई अजवाइन। एह् सारा कुछ असें भुज्जन देना। ओह्दे बाद असें पाने अम्ब। इत्थै में पाई लेई लाल मर्च, एह् बी में साबत ही पाई ऐ। ते एह् जेह्ड़े अम्ब न, एह् जि'यां तुस दिक्खा दे ओ, एह् खट्टे मिट्ठे अम्ब न। मतलब में अम्ब कट्टा दी ही अचार आस्तै। ओह्दे जेह्ड़े पक्के पक्के दे अम्ब हे, जेह्ड़े अद्ध पक्के दे अम्ब हे, इ'यां बी आक्खी सकने अस, उ'नेंगी में पाई दित्ता एह्दे च। ते बस इत्थूं इ'नेंगी हून असें लाई लैना तड़का ते एह्दी बनाई लैनी इक सोआदली जेही चटनी। इसी असें एह्दे च पाई दित्ता। असें एह्दे च कोई पानी निं पाना, कोई कुछ निं करना। बस इ'यां गै असें इसी 2 मिंट ल्हाना ते ओह्दे बाद पाई लेआ असें लून। एह् जेह्ड़ा लून ऐ, एह् सादा लून ऐ। थोह्ड़े हारे पाई ले बसार। अगर थुआढ़ा मन नेईं ऐ बसार पाने गी, तुस छोड़ी बी सकदे ओ। एह् में ब्यून दा पौडर जेह्ड़ा कुट्टियै कीते दा, ओह् पाई लेआ। ते एह् पाई लेई में एह्दे च खंड। खंड तुसें अपने सोआद दे अनुसार पानी ऐ। में एह्दे च जेह्ड़ी खंड पाई ऐ, एह् कोई इक कड़छी पाई ऐ। ते अम्ब जि'यां कि तुस दिक्खा दे ओ, अग्गें गै अद्ध पक्के न, ते इ'नें झट्ट गै गली जाना। ते इं'दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् वैसे ही मिट्ठा होना। एह्दे च में पाई लेई रंगदार मर्च। बस हून असें इसी पकांदे जाना। खड़ोना तुहानू एह्दे लाग्गै गै पौना। बड़े तौले बनदी ऐ। खंड मिगी थोह्ड़ी हारी घट्ट लग्गा दी ही, में सोचेआ थोह्ड़ी हारी होर पाई लैन्ने आं। ते एह् कोई इक कड़छी खंड में होर पाई लेई। बस हून असें इसी गलन देना। इत्थै पाई ले काले मर्च, कन्नै गै पाई लेआ में काला लून। इ'यां करियै असें इसी ल्हाई ल्हाइयै पकांदे जाना। एह्दा जेह्ड़ा सोआद ऐ, बड़ा गै सोआद होंदा, मज़ा आई जंदा इसी खाने च। एह् इन्ना सोआदला होंदा कि इक बारी तुस बनागे, थुआढ़ा मन करना कि अज्ज एह् ते हुनै गै खत्म होई जानी ऐ, ते एह्दे मुक्कने कोला पैह्लें गै दूई होर बनाई लैन्ने आं। बस इ'यां करी करियै असें इसी ल्हांदे जाना ते पकांदे जाना। अगर तुहानू लग्गे कि काले मर्च घट्ट न, तुस होर थोह्ड़े हारे होर बी पाई सकदे ओ, क्योंकि एह्दा सोआद जेह्ड़ा ऐ, ओह् तिक्खा, मिट्ठा, चटपटा ते खट्टा ही आंदा। एह् दिक्खो, बस एह् पक्कना शुरू होई गेई। इसी तुसें मता घना निं करना ऐ। बस जिसलै तुहानू लग्गे कि थुआढ़े अम्ब जेह्ड़े न, ओह् पक्कना शुरू होई गेदे न, फ्ही तुसें इसी बंद करी ओड़ना। क्योंकि अगर तुस जादा पकाई ओड़गे ते जेह्ड़ी खंड तुसें पाई दी ऐ, ओह् क्रिस्टलाइज होई जंदी ऐ। एह् दिक्खो हां, है ना? एह्दा सोआद इन्ना ऐ और एह्दी खुशबू इन्नी ऐ कि मेरे बच्चे ते दो बारी एह्दे चों कड्ढियै खाई बी बैठे न बनदे बनदे ही। ञ्याणें गी इ'नें दिनें इ'यै जेहियां चटपटियां चटनियां बड़ियां गै सोआद लगदियां। रुट्टी एह्दे कन्नै, इ'यै जेही चीजें कन्नै गै खलोंदी ऐ इ'नें दिनें। ते एह् दिक्खो, है ना, मज़ेदार चटनी। मते लोक इसी लौंजी बी आखदे न, पर लौंजी च अस थोह्ड़ा जेहा पानी पान्ने आं। एह्दे च असें पानी निं पाया बिल्कुल बी, बस इ'यां गै बनदी ऐ। हार्डली 10 मिनट बी निं लगदे इसी चटनी गी बनाने ताईं। ते बनाना बी कोई औखा कम्म निं ऐ। बस जि'यां एह् बनदी जाए, ओह्दे बाद तुस इसी कड्ढियै इक डूंगे च पाई लैओ। ते इसी अगर तुस चाहो ते साल भर आस्तै बी बनाई सकदे ओ। पर असें जेह्ड़ी एह् बनाई ऐ, तौले गै खाने आह्ली बनाई लेई ऐ, है ना? सोआद। उम्मीद करङ तुसें सभनें गी पसंद आई होग। बनाओ जरूर, खाओ जरूर, सभनें गी खलाओ। अजकल्ल अम्बें दी खूब ब्हार ऐ, अम्ब मुक्कने आह्ले न, मुक्कने कोला पैह्लें पैह्लें गै।